लगातार एगो दूगो तीन गो बेटी पैदा होके तो खुश होई मन की कष्ट होई काजी के पूछल जाई बुढ़िया से का हो तारा पतोही के कमल लइका तो बुढ़िया कही का है बाबा का पूछत नहीं उहे त आ गली सो गो एक गाड़ी दे दिहल करे कमल लइका त ए बाबा उहे त आइल बा का कही मालिक से पूछाई तोहरा मेहरारू के कमल लइका भइल बा अतए बाबा का कहीं लइकन लइकनी भइल जैसे बुझाई नाकवा में से बोलिया निकलत नहीं आए अबे बेटा होके ए अभी जाए के नहीं बा अभी घरे नहीं जाए के हाँ पैसा धो दी जाए के नहीं का धोरी हाँ भाई देखा कितना बढ़िया बधाई होता लड़की तनी हमरा और तकिया भाव पहले ताक ला है ना ताक जब नातिन खिलावली सो तो हे तरह खेला यहाँ सो ऊपर के मारे तो पहली सो ढापेली सो नतिनियन के नतिनियन हम मरी जाए तो कौन बिगड़ जाए ताका हमारी ओर कहीं सो आयल बड़ू भूजे आयल बड़ू बर्बाद करे आयल बड़ू सोगो बेचवावे एक जना रहबे कलो तोहरिया काज रहल ये करे आयल बड़ू नहीं बुझाता का हो ए बूढ़ा लोग का कहता नहीं और वह नाती जब ली है सो तकिया हमारे हो जब नाती ली है सो है ना ता कहे न पहले पसंद से तोपी है सो तब कहीं सो जज बनब कलेक्टर होइब डीएम होइब एसडीएम होइब हमरो अर्दुआई लेके जियत रह नहीं बुझाई लो तो तनी हो बता दो माई बाप के जौन इज्जत बेटी करी कबो पतो ही करी ईमानदारी से बोलियो कौन देश दुनिया में अगर हो तो का बता दो जौन बेटी अपना माई बाप के सम्मान करी कबो पतो ही करी कबो बेटा करी बेटा माई के तनी लग बुखार होखत तो बेटी कपार पर तेल धरी बेटुओ कबो माई के तेल धरी धरी का हो माई के तन ले कोनो बुखार बीमारी होकर तो बेटी तुरंत साइकिल उठा के कोई जाता नहीं दवाई ले आवे लेकिन बेटा जल्दी कहत कह तो उठी आ हुमरत जाई गढ़रामपुर करी जे बेटा पर धधाइल बा भीतरे बुझता कि बाबा एकदम पीपीए के कहेला होता सजी अगर आयल बुता गो पहले सांस गोड़ लागेली कि पतो ही लगेले मारुति में बोलोरो मारुति पहले गोड़वा के लागेला लोटवा के पनिया ले के मार अगर आके के दौड़ेला पहले बूढ़न लागेला लो पहले पतोही के गोड़ सास लागेली अब पतोही के बुराई पहले गांव में के फैलावेला महुआ के लोग बुझते बा मुंह तो भी हंसा थड़ू जाओ बड़ी लीला बा हो दादा वीरेंद्र बाबा 7 दिन में तो फरियाइए दे अभी दूसरा दिन लबा तनी एक लाइन पहले सोहर गवा जा हरे दशरथ पुत्र जन्म सुनी काना जन्म सुनी है ललना माना हो ब्रह्मानंद समाना जन्म सुनी है ललना माना हो ब्रह्मानंद समाना जन्म सुनी है जाकर नाम सुनत शुभ होई
ललना कहा बुलाऊ बजावहु बाजा पूरी मन है। दशरथ पुत्र जन्म सुनिकाना मानहु ब्रह्मानंद समाना जाकर नाम सुनत शुभ होई अब मोरे गृह आवा प्रभु सोई परमानंद पूरी मन राजा आ कहा बोलाऊ बजावऊ बाजा। दशरथ जी की यहाँ 4 गो पुत्र के जन्म भई तो दुआरे पर बधाई भइल कि ना, नाच भइल कि ना, तो 2-4 जना नाचे वाला खड़ा हो जाए में भगवान के जन्मोत्सव हो जा। हाँ बड़ा भागी होला ते भगवान के जन्मोत्सव में नाचेला। 10 जनी खड़ा हो जा, आगे आ जा लोग जल्दी। अरे बारे ललना हो अरे दुलारे ललना। अरे रिकॉर्डिंग चलता 2-4 जना खड़ा हो भी लोग कि ना, तनी खड़ा हो जा 2-4 जने आवा गवा। आज ले कोनो मंच उदास ना भइल बा। आगे आवे भाई आगे भाई मोहल्ला के लोगवा काहे न खड़ा होता, आगे आवा जल्दी लोगवा। अरे बबिया कमाई हाँ तो बाबू गजब कर तनी अगवा आई बोलोगे अगवा नहीं ये लोग जा ना 2-4-10 नहीं लोगवा। अरे बारे ललना हो अरे दुलारे ललना आंगन में खेल बारे ललना। नकवा कटवाइए दे बुलोगन का अखनाई के हुगल का नाक बा हयाल लिया चला था बाप हो बाप जे देखत होते का कही कि बाप हो बाप मुडेरा में केहू नाचे वाला अइला तो जना मर्द चलल बाड़े। अब हो अब हाँ ये तो दुका दुका पत्ता लेके दौड़ा ताड़ा है। हाँ वो जी धो खड़ा हो गया जो 2-4 जने भंडरिया हमारे कहाँ गए हो बुलावे के अब बाबू तो आओ अब तो ही आ जाएगा अने तो गमछा पहर का खिया मूल कहो ऐसा समाज बा आज गांव के ए जो जोग जग भल बा जोग में सभे ना चले बा कि ना ये लोग आगे 10 जने हो तो बाबू गजब का गांव बा घर बा आई अगवा आई बुझा हो अबे लड़का का परछावन करे बुढ़ियो 3-3 पुरसा कूदी यहाँ कूद नहीं है ना ये लोग आगे आइए सब लोग तन बढ़िया रे हिला के नाचा नाचे लड़ बढ़िया ना आवे के आगे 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 आइए रिकॉर्डिंग तर बढ़िया चला ले बाबू लाइव करके। आई अंगना में खेले बारे ललना बारे ललना हो दुलारे ललना आई जो जना ठड़ुआ बालो उठा के लेखा नहीं रहेगा नाचा बढ़िया रे हड़हड़ा के आई वीडियो रिकॉर्डिंग चलता। आई अंगना में खेल ए तू मेहरारू में ना नाचा होने चलो औरतन में ना नाचे होने चलो हेमे का ढुकल जाता रहा। आई अंगना में खेल बारे ललना नाचा करकरा के बधाई हो। अरे बारे ललना हो दुलारे ललना बारे ललना है दुलारे ललना बारे ललना है दुलारे
मैयन की महुआ धाम की एक जग भगवान जे जे जू न चले बा ओकरा दुआरे पर बधाई जरूर बाजो नाती होके बेटा होके मंगले होके कबो सुनवाई सुनैबे न कर। अब बैठल जा प्रेम से बैठी कथा के लाइन देखल जा। चल तार का ना हो मुड़ेरा मंदिर के पुजारी है निबिक पता ही है कि बेलक अच्छा ठीक बा चलो ठीक बा। बोलो शंकर भगवान की जय। बड़ा सुंदर प्रसंग आयल बा तने ध्यान दे। बैठ जा बेटा बैठ चल बैठ। दशरथ जी के एगो पुत्र ना रहले को गो भइल बड़े 4 गो। अच्छा एक बात बताइएगा हमनी के कथा में जो मंगली कार्यक्रम होता आज ये कथा केकरा केकरा बढ़िया लगता तने हाथ उठाए प्रेम से उठा ली ताली बजो बढ़िया रे। बड़ा सुंदर प्रसंग आई बा। अब इन कथा चली आधा घंटा प्रवचन बा। पुरुष वर्ग के लोग जितने यहाँ आए हैं और खेत बाड़ी घर दुआर तो मांगम ना लेकिन 10-5 रुपया तक केहू से मांगल ना जा तब वो जग नहीं होई। 10 रुपया 5 रुपया रौरा बिना दिहले